हाँ उ लेग पीस लिया के धबाक से धइलक हते लेग पीस। बाप रे हम कहनी कि बाप का कोई एगो खाइनी हां ताले देखो तनी दुगो आउर आ बाबू साहब एगो आउर है धरी हां हम कहनी लेग पीस खाली देख हां हम कहनी कि बाप रे कोरोना के टूटल हई में बीमार हो गेल और देह तनी लड़गइए गेल तेरा बाल लेन खराब हो गेल। हम कहनी कि चल देखते जब 101 लेग पीस आइल ह का वो 101 लेग पीस हई है 101 में पूरा बारात खिया देलस हमारा के खाली तू 101 लेग पीस मान लो कोरोना भरना खइले रही आ जैसे मिलल ह मरनी 101 पीस काट के आगे देखत हई तो मैं लोग खड़ा बा पतल लेके काहे के हम कहनी कि रौरा लोग इन करे कि बबुआ तू छोड़बा तब न हमनी के खाइम सो आज पता चलल कि सब ओकर हम ही खा ली सारा लेग पीस सारा लेग हमरा पते न कोई को मुर्गा आई होई कि सारा लेग पीस उतना होई रे मुर्गा के नानू रहे मुर्गा का रही तब का पूछे ये रात तो कौन सी के रहेगी आय भगवान अरे तो कोरोना में जानता रहो हां हां मछली बनवैले रहे अच्छा मछली बनौले तो हाँ। लेग पीस कहां जाई मछरिया के लेग पीस रहे आय मछरिया के लेग पीस रहे मछरिया के ए साले मछली के लेग पीस ना होला रे साला सुन न कह दे तनी ए मन खबरदार एगो बात बताओ एगो इज्जत से हम कह दे तनी राजा बेटा अच्छा मछली के लेग पीस ना अरे साला मछली के लेग पीस हमरे से ज्यादा जान करते अच्छा ओकरा पीछे वाला पोछिया लगे जोन उ काट के दिया लो का कर लेगे पीस नो ओकरा के पोछी कहबा त केहू ली उ पोछी नु हां पोछी कहबा त केहू ली अरे, वेर लेग पीस हो लेग पीस माने का होला चौथो पढ़ल माने नु तो लेग माने गोल होला रे साला अरे गोल त होई कोरोना में गोड़ हो गइल बा मछरिया सन के बढ़ गइल बड़ी सन ना मरल मछली के गोल होता जीवन में हम कहने कि साला मुर्गा के लेग पीस ले आओ तो मछली के लेग पीस होला बात बताओ जब बात ना बताओ तो हम बात नहीं सुनो तार बोल तार से बात कर सकता तो हम मछली के लेग पीस नहीं हम खा बात सकते सकेला बैल में जीव बाटे मछरिया में जीव नहीं खे तो जीव बा तो मछली के लेग गोल होला ना हो तो हमरा आ तो ना के हाथे हाथे लेग पीस खियाओ तेरे सब जाके हमरा बच्चा सिंह से पूछ लिया हमरा गांव में बादशाह सिंह से ना पूछे तो कह देते बेटा सुन आज से हम कह देते हमरा लगे आ ये मत तो तार लगे केहू आइबो ना करी मत आइए हमरा जे लगे जे बॉयल से बात करता वो बॉयल होइया बॉयल के लगे हम कहे दो जो बाप रे बाप है बतावा हो 101 गो लेग पीस हम कहनी कि चलो मुर्गा के लेग पीस होला बहुत मानत होई केहू तो इनका के सब लेग होए पीसवा दे दी अई कहता कि मछली के लेग पीस खानी अरे मछली के कहीं लेग पीस होला रे ए हमरा के सारे बोका बनावा तड़ा हम कह देते तरह लेखा लोग से हम बहुत दूर रहिले हमरा लगे आईनी ना 75 गो बीमारी बाटे कौना बीमारी से चला हमरा का हो जाई कौन जानता ये मछली के लेग पीस